धर्म की जड़ हरी, या इयां कह दो धर्म कर्म भगवान के नाम पर या इंसानियत के नाम पर जको भी करे है, भगवान बीने फल पक्को देवे साहब, और चार गुणा दिया करे। एक गांव में एक डोकरी ही, भगवान को नाम नूम क्यूं कोनी लेवती, कोई सत्संग करती नी, कोई इने बिने कोई आवती नी, जावती नी। तो बी गांव में साहब एक बार कोई पुगेड़ा संत आ गया और कोई घरे सत्संग हो री, तो डोकरी के आसपास की लुगायां ही जकी भेळी होगे डोकर कन आई, बोल्यो, मायतां चालो के आज फलाणे घरे सत्संग है और बड़ा महाराज आएड़ा है, सत्संग सुणर आवां, महाराज बहुत बढ़िया बातां के, बहुत बढ़िया सत्संग करे। तो डोकरी बोली, भाई चालस्यूं। डोकरी भी सागे चली गई। अब जाके बैठ गया, पुगेड़ा संत हा, बढ़िया सत्संग चाल री, बढ़िया बात कहवे। तो संत सत्संग करता करता अर कहे के साहब, जको धर्म के नाम पर कोई रिपियो लगावे, गरीब की सेवा, गऊ की सेवा, इने बिने सामाजिक सरोकार और जको भी धर्म कर्म सामाजिक काम इने बिने करे तो भगवान बिने 100 रुपया लगावे तो 400 रुपया दे, चार गुणा देवे साहब। अब आ डोकरी सुणे, बिंगे कदी कीं करेड़ो कोनी। बण बा सुण्यो, सुण्यो और बोल्यो, अरे बोल्यो, संतां तो आज आपणे काम की बात बता दी। आपणे के 50 रुपया चांदी आला घड़े में टाबरां हूं लुका के दाबेड़ा है, और बे आपां धर्म कर्म के नाम लगा दियां तो भगवान दिन के आपां ने 200 देसी, करां चार गुणा के। डोकरी झप खड़ी हुई, खड़ी हुई, बे सागली लुगायां बोली, माँ साहब बैठो, ओज्यूं तो चाले है, भाव बंटसी, ओज्यूं तो संत बात करनी शुरू हुई, ओज्यूं तो भाव ही कोनी है। बोल्यो, भाव म्हारे तो आ गया के संतां मने तो एक बात बताई जकी हूँ तो पहली ईं पर ही अमल करसूं। बस पहली ईं पर ही अमल करसूं। डोकरी गई घरे, घरे जाके झूंपड़िया में बड़ गए, नीचे कठी बुरेड़ो हो जके ने कर माटी ने बिने भी काढ़्यो चाड़िए ने साहब। अब डोकरी के घर आला हूँ टाबरां हूँ लुको लुको गेर 50 चांदी आला सिक्का बिंग मायने दाबेड़ा, कई सालां हूँ पड़्या है। अब आने चार गुणा करना है। डोकरड़ी सुबह के करियो, इने बिने आस पड़ोस में कोई गरीबियो हो, कोई बामण बूमण हो, ई तरह का, बोल्या, भाई रे कोई ने जरूरत है तो मेरे कने थे ले जाया के। बां सोच्यो रे बेटी वा, डोकरड़ी कदी दियो कोनी खोटो पैसो है कि नहीं, आज आ चांदी आला पैसा कियां बांटे है के? पण चलो आपणो के लेगा, आपणे तो काम निकले है। अर बियां भी डोकरी बूढ़ी है, साल 6 महीना मर जाणी है, पण पाछा भी कोनी देणा। तो बां के करियो, डोकरड़ी वे इने बिने गरीब ठेरां मायने जरूरतमंदां ने और के करियो, 50 रुपया बांट दिया साहब। 50 रुपया बांट दिया। अब संतां को केड़ो चार गुणा देवे। अब डोकर तो एक दिन निकलियो, 2 दिन निकलियो, 5 दिन निकलियो, अभी चाडिया में हाथ घाले और आप वो देखे, बिंग मायने के लादे। डोकरी के 2 दिन और निकलिया, 4 दिन और निकलिया, दे चाडिया में हाथ फेरे, हाथ के मायने, चाडिया के मायने तो आवे धूड़ ऊं भरीज रात। अब डोकरड़ी के साहब सांसत में पड़ गयो शरीर, बीपी ऊंची नीची होण लाग गई, बोल्यो रे मोडो मरा गयो। साला किसो साधु आयो, आपां चक्कर में पड़ गया, मेरो तो मरा गयो। आपणे तो हेरे टाबरां जे और कह दियां तो बे कहसी म्हे तो के भूख बांधेड़ो करता फिरां, तैं दाब दाब के मेल राख्या, लोगां ने और बांट दिया, किसा धर्म करे ही के। कहण जोगी डोकर कोई ने रही कोनी। अब के करियो साहब, महीनो निकलियो, 2 महीना निकलियो, अब डोकर का वो पैसा देड़ा, बीपी ऊंची नीची, अब डोकर तो बीमार रहण लाग गई। अब टाबर पूछे, माँ तेरे होयो के, बता सरी, माँ के होयो के? अब वो कहते रिपिया हूँ बीमार होए जके तो पाछा रिपिया दे ही सुधरे। अब डोकर बा भी बतावे कोनी के भाई मेरे समस्या आ होगी। अब डोकर मन ही मन सोचे के बताऊं के नहीं बताऊं, इयां करता करता साहब डोकर के दोरो हो गयो काम। दोरो हो गयो और डोकरड़ी तो लकड़ी हाथ में आ गई, ठेका दे चाले और मांचो झाल लियो। अब इयां करता करता के करियो डोकरी के एक दिन फेर कोई सत्संग। अब डोकर के मन में आ के जे कठे सत्संग हुए वो साधु जे आ जे पाछो तो हूँ साली झटपट ल्यूं के बिंगी। मेरा 50 रुपया कमा दिया भाई चांदी आला। अब थोड़ा दिनां में साहब होई कोई कुदरत को खेल, पाछो होयो और गांव में कोई सत्संग होई, सत्संग होई भाई संत आया। अर वे लुगायां आई, बोलियो, डोकर इयां इयां सत्संग है चाले के। डोकरड़ी दे लकड़ी को ठागो और चली गई, जागी आगे बैठी। बैठी संतां के भाई बात चाली चाली, बोलियो, साहब कोई 100 रुपया लगावे तो भगवान के बिने फल के मायने 400 रुपया दे। डोकरड़ी होई खड़ी। बोलियो, महाराज किता दिन होया लोगां ने ठगता ने के, क्यों झूठ बोलोगे? इतो कह्यो के आस पड़ोस में कोई ने भी ने बैठा, ऑर्गेनाइजर बैठा हुआ, डोकरड़ी ने के पकड़ पाछी बिठा दी, डोकरड़ी पार पड़ी कोनी। डोकरड़ी पार पड़ी कोनी, डोकरड़ी आगी पाछी घरे, पाछी घरे आगी र रात ने सोई आगे। अगले दिन कोई दिन उग्यो, दिन उग्यो, डोकरड़ी ने कोई ने बिन घूमण जाणो आपको ले लोटो और फ्रेश होने गई आगे। रस्ते के मांय चालता चालता एक डांडी पकड़ी जाके कोई खेतां मांय फ्रेश व्रेश और पाछी आवता के करियो, डांडी आवे तो लोटो मांजण ने बैठी। अब लोटो मांजण ने बैठी वीं खातर माटी खातर के करियो, देख्यो नीचों साफ माटी काढूं, डोकरड़ी एक दो चार हाथ मारिया का नीचे बैठो कोई अड़्यो की। डोकरड़ी देख्यो, ओ की है? अब डोकरड़ी बिने के करियो, इन्ने बिनो काढ देख्यो तो मायने कोई पीतल को टोकणी टाइप हो आपको चरू टाइप क्यों घालेड़ो, डोकरड़ी बिने काढ्यो बारे। बारे काढ खोल देखे तो बीं साहब चांदी वाला 200 सिक्का। 200 सिक्का। डोकरड़ी कह्यो रे, बोलियो, संत तो बेटा कोई पुगेड़ा, आपां 50 रुपया लगाया और भाई 4 गुणा 200 का 200 पूरा है। डोकरी के करियो, बोले, पूरा है 200। डोकरड़ी ल्या घरे और पाछो खोद और बिने खाडो और मायने दाब दिया। अब डोकरड़ी देखे बेटा पाछो कठे न कठे कोई वो संत आवे पाछो तो बात बताऊं। इन बिन चाल चालता और फेर कोई 15-20 दिन बाद फेर कोई सत्संग होई। सत्संग होई में लुगायां आई, बोलियो, संत आया है, चालां डोकर? बोलियो, हाँ चालो। चालो जणा के करियो, संतां के तो भाई बात चालता चालता और वाणी के मायने आई के साहब कोई भगवान के नाम पर या धर्म के नाम पर कोई 100 रुपया लगावे तो भगवान बिने 400 रुपया देवे। ए डोकरड़ी होई फट करी। अब लकड़ी की जरूरत ही कोनी, लकड़ी लाकड़ियां कठे ही गई, डोकरड़ी तो होगी चार्ज फुल, बैटरी चार्ज होई टनाटन। डोकरड़ी फट खड़ी हुई, बोलियो, महाराज साची को, भगवान दे तो है साची को, मैं ई चीज की गवाह हूँ। भगवान दे है, पण ओ जको महीने 2 महीना 4 महीना वाली आ झांकली पड़े है नी, आ महाराज बहुत दोरी पड़े, हो सके बीं मायने मर भी जाए, कोई चल्यो भी जाए, अगले घरे ही जा सके। कोई ऐसो उपाय बताओ जको तुरंत ही देवे के। जियां इन्नू दीर अगले दिन आपणो तुरंत ही कल्याण हो, कोई ऐसो उपाय बताओ, बाकी देवे तो है भगवान के, मैं ही गवाह हूँ। पण ओ जको 2-4 महीना ओ जको है ना, पैसो जायड़े को जको दुख हुए नी, आ झांकली जकी पड़े नी, आ बहुत दोरी पड़े महाराज के। जणा महाराज कह्यो, बोल्यो, ई पर विश्वास राख जको करे नी, विश्वास राख जको करे नी, बाने ही दे के। आ डोकर थाने तो केड़ा भोलापण में कियां भगवान दे दियो, बाकी विश्वास राखो भगवान में, भगवान को नाम ल्यो, भगवान को, और जको समाज सेवा को और काम करस्यो, विश्वास हूँ करस्यो और करस्यो, तो बिने देवे भी है। तो साहब, मेरे कहने का मतलब वो है कि ऊपर वाला में विश्वास राख के कोई सदकर्म को काम करे, तो भगवान बिने हकीकत के मायने बिंगो पाछो देवे है। कन्या के भाग को देवे, गाय के भाग को देवे, परिवार के भाग को देवे, बामण के भाग को, गरीब के भाग को, जको भी है भगवान देवे, बिने लगाणिया ने देवे से। तो आ चीज आपने कियां लागी, एक उदाहरण के रूप में बताई मैं, आपने अच्छी लागी है, शेयर, फॉलो, लाइक करया, यूट्यूब पर सब्सक्राइब करया करो। जय माता ईसा, खमा घणी।